कोई ना, हमने कोनी मिलेगी ना, हम नरक में रह के राजी हैं। चिंता तो बाबू हमने करनी चाहिए। हाँ। अर जे तो इतना ए सूरमा तै सिखाया करता, तो आदमी नै नू बेरा होणा चाहिए ना, झाड़ू कड़े तै काढण लाग्या करे, आंगण आंगण में लाग्या तू झाड़ू मारणे, भीतर तै के तेरा बाप ल्यावै काढ के? दो टुकड़े पो के खाऊं बे, तो खा लेण दे। और हैं तेरे टुकड़े, और म्हारी खाट पे मतना बैठ्या कर, आड़े ठंडा होगी बीमारी, जा ले। के करण लाग रही तू? खड़ी हो, खड़ी हो। बेटा। खड़ी हो, मन्ने मजबूर ना करे, खड़ी हो। हाथ जोड़ूं तेरे आगे। बेटा, के करण लाग रही तू? बेटा। अरे माँ। या अपणे आली करवाए बिना डटे, लुगाई का शर्म कोनी रही। ये सुना दे। पड़ी आड़े। अरे राम, ऊपर आला भी उठा ले तो ठीक सै। ऊपर आला ठा ले, न्यू कोनी कहंदी ना, कोई दिन जी जाऊं। 2 मिनट गया था, इतनी बार में तड़सू मड़सू ला दी। अरे। कौन सा बालक कोनी आया के उरे? हाँ, बालक जरूर दे देंगे दवाई पाणी। बालक दिया तो करे, बालक के दवाई पाणी, के बात, आज खांसी घणी हो रही थी। हाँ? हाँ, दिन आ रहे मरण के, अर परेशान हो ली मैं इसी जिंदगी तै। तो इसी बात क्यों करया करे? मरण के, मरण के, न्यू बता, मैं आड़े क्यां सहारा लागूंगा तेरे बिना? अरे। सै को मन्ने न्यू बूझणी, अक तन्ने रोटी खा ली कि ना खा ली? सै को न्यू लत्ते धोए धाए दे देगा मन्ने? आराम तै बोल ले। सिर पाटण लाग रहा मेरा पहला ही। हाँ, तेरा सिर पाटण लाग रहा, आड़े जिंदगी खराब होण लाग रही। बुढ़ापा में तन्ने बेरा है, बीरबानी बिना कोई नी टाइम पास होंदा। ले बिठा तो दे, नू पड़ी पड़ी नै गोली देगा के? गोली तो काढ लियो भाई, ले पहले तू उठ ले। ले एक बार, मेरा भी कौन सा ले नावलो जी के पड़ूंगा किते लांगड़ में, ले, बैठी हो। अरे। किमे तो सत छोड़ रही है देही जमाए, है ना? थोड़ी सांस कोनी आता मन्ने। सांस तो कोनी आंदा मन्ने बेरा, फिर के बस की बात सै। तेरे तै इतनी बार कह राखी है, टाइम पे ये दवाई दे दिया कर किमे सांस आ जा ढंग तै। हाँ, सांस तो ये गोली वाली तो टाइम पर दूं हूँ। हाँ। असल में करम फूट रहे हैं, औलाद तो क्या है। पाणी तो दे दे, एक तो ले लियो, या कट्ठी गले में घुटेगा के? ले, मैं एमबीबीएस लाग रहा हूँ, रोज गोली दी है मन्ने। जो तो मन्ने भला टाइम मिल रहा है, नू नहीं एक आधा काम करवा ले, अरे दोनों बहुत दुखी हो रही होंगी माँ, हैं? अरे बैठी है। बोड़िया किसी बात करे, इसकी आसंग सै। आसंग ने के आग लग रही बाबू? ये किस तरह सांस लेण लाग रही है, तन्ने काम की बिड़ रही है। इन्हें नू देखना चाहिए, अगर खाट में बैठ गई तो काम कौन करेगा? है तो बेटा, होवा तो उतना दिन करया ही था, इब के करो, मेरा कोन्या बस की बात। तन्ने के करना, माँ एक ईंट ठा ले अर म्हारे सिर में मार दे, फूट जाएगा अब डोबरा। वा तो बेटा नू कर, मेरे सिर में मार दे, मेरा भी जीवन सफल हो जाएगा। हाँ भाई, न्यू कर, के करना है, ले मैं कर दूंगा तेरा। गोबर गेरना सै, कासण मांजने, कोई बात कोनी, स्याणी कर लेंगे। जे ये काम तो हमने अपने आप तै दीख जा ना तो हमने रुक्के मारण की जरूरत ना पड़े, अर ना आड़े आके न गडना पड़े हमने, ठीक है? पूरा काम छोड़ के आई हूँ मैं। हाँ भाई। दोनों में तो कोई से का शर्म नहीं रह रही। ना, शर्म तो कोनी बेटा, अर मार तो घणी थे, तो हमने उतार दी। उतार दी। ये न्यू करे तो गोली दवाई ले लेते। जाके ना फूक्या, कदे 2000 फूकांगे, कदे 4000 फूकांगे, नू ना बेरा लागा के रुपये कितना आवे हैं। हे बेटा, डट जाए एक बार। कौन सी गोली है? कौन सी दी थी तुमने? ले रखी है गोली, ले, छोड़। छोड़ बेटा, है थोड़ा घणा काम करूंगी, वो भी ना होगा। काम तो तू करे, करेगी। तेरे, खड़ी हो। के कर ले तू? कर लेण दे आराम है। मन्ने भी बता दूंगी बाबू, तेरा काम है, इतना उतावला मत ना हो। बताण ना भाई, तू रहण दे, रहण दे, कोनी जावे किते, छोड़ दे। हूँ खामखा, कोनी जावे ना। खाण ने तो तुमने बड़ा चाहिए। खाण ने बहू यो कर दियो, बहू यो कर दियो, नौकरानी सा मैं। खाण ने बेटा, आए के खावां, दो रोटी खावां, वो दिन नहीं। ना, तो तुम्हारे आगे टूक ठा लियो। ओ तेरा भला हो जाए, सैनी। तो के कहा दे, बहू बड़ी सुथरी, बड़ी समझदार खानदान है। ओहो, हे भगवान। दे दे। यो खानदान मैं आ जाऊंगी। ले। ले, अर नहीं आई ना घर ने, तो फिर मन्ने जाणी अर तन्ने जाणी। ठीक सै। ठीक सै। कदे अपने दिमाग पे भी सोच लिया करे। अगर इन बहुआं ने काम तै फुर्सत ना मिलती, एक आधी बार सांस ले लेण दो इन्ने भी, करवा दो एक आधा हाथ बंटवा दो काम में। ठीक सै बेटा। हाँ बेटा, जितनी जबान चला इतना हाथ चला लिया करो, काम बन जा घर का। तेरी जुबान चला लाग रहा बाबू, इतना देख, मेरी का तेरा सुसरा लगदा, बाप समान हो है। तेरी तेरी करूँ, के तेरा बता बेटा लागू हूँ। तेरे तन्ने घणी शर्म आ रही है, तन्ने नू मेरा को बोलण लाग रही, तेरा बीच में कूदना कौन सा है? तो फिर मेरी बीरबानी में प्यार रखी भैया। लुगाई की बात है। हाँ, तो लुगाई। धक्के ना मारे। हाँ, जाऊंगी मैं। गोली तावड़ी आ जा, फालतू लोगां के मुंह भी ना लागती। ओ, देख ले। हैं, न्याल हो गया खूब। बस टूंटी में तो पाणी दे दो, ले लियो। टूंटी में तो पाणी गिरा, टूंटी में तो पाणी लेण देगी, इसी कली आ री है। अर मैं नाट्या था तो नहीं, ये न्यू के माणस आले पे हो, बेईमानी कोनी ना, बहू तो ल्याऊं, लाड़ ते ल्याऊं, ले आई बन्नो। अपणा कर्मा में न्यू लिख राखी। कर्मा में तो सैनी। देख ले, कती हरामण सै, बूढ़ा भी अर बूढ़ी भी। चाल का कोनी आऊं कती। क्यों होया, के बंडा है? बंडू के थी? सुणा काई उनने, खाट में तो उठण का नाम ए कोनी ले रही बूढ़ी। ये चूड़ी कित गई रात की? ए, कोनी याद रही मेरे पैरने। बेड के सराणे धरी सै। कोई ना, एक बात बताऊं निशा, न्यू काम चाले कोन्या। सब दिन आप ही आप ही काम लागे रहे हैं, उठ के कोन दे। इब आप ही ने ना और बहुआं की ढाल चंडाल रूप लेणा पड़ेगा। दवाई देण लाग रहा था उड़ै, ठीक सै, गिलास फेंक्या अर वे दवाई फेंकी। मैं चलत्तर बाद में कर लियो, चाल का ना काम कर लियो, तो हमने तो बहुआं का दिखता ए कोनी कि मैं अकले इनके बेटे भी दुखी हो रही होंगी। इनके बेटे हमने दवाई दुआ ल्यावें ते यार न्यू कह दे परदेसी अक झोरू का गुलाम है, अर यो ही मुंह में गोली देवे है ना, यो गुलाम कोना होया बेबे? न्यू कहवै मेरी बीरबानी, मेरी बीरबानी ने क्यों कहवै तू? म्हारी तो किमे ना लागती, वो रांडियां लुगाइयां की बातां में आके बीच में पड़े, देख। देख। फिर यो अपने आप में बांध का ना पगड़धारी, वो और न्यारा बणा है, मर्द बणा है। पंचायती, पंचायती मर्द। एक काम कर ले। घर ना आंदे ही साथ कह के तो आई हूँ, दिखा कितनी देर में आवे है। अर झाड़ू और पोछा बूढ़े पे करवाणा। उसकी बीरबानी की मेर लेवे है ना, मेरी बीरबानी बीमार हो रही है, बीरबानी के बाटे का काम करी। ए, बीरबानी पे भी ना करवाया हमने ते, पर जिस हिसाब ते इनने म्हारे डंडा दे रखे है ना, उस हिसाब ते ना हमने उल्टा वार करना पड़ेगा। क्योंकि ये हमने जीण दे कोन्या न्यू। हाँ, तो आते के साथ देखियो, कूड़ा खंडा पड़ा, झाड़ू उठवा दे। ठुआनी पड़ेगी। न्यू तो इनकी पार पड़ ली, अर ये आड़े बसण भी ना देवांगे हमने। आई, लगा था घटपट सी तो हो रही है, दिखा गया। आ लेण दे, मेरे हिसाब आ लेण दे तो आ जाण दे। सही में बेबे, भोंक भोंक के ना मेरा तो गला छिल गया, पर कौन से के भी कान पे जू नी चाली, ना रांडी के अर ना रंडवे के। अरे इब देख, न्यू चाले आण लाग रहा है, जणु इसके पायां का मेहंदी लाग रही हो। इसके पायां की मेहंदी तो मैं तारूंगी, वो भी लट्ठा गेल, ये न्यू काबू ना आवे। देख ले, जणु टूटे पड़े हैं। उठिए ना, बैठी रह। ए बेटा, किमे चा पानी बना दिया, दे दो, ले जाएगा अपना, प्याज ना जाएगा, उसकी आसंग सी कोनी। अच्छा। तबीयत खराब हो गई। अब बाबू, मन्ने एक बात बता। हाँ, बता। जब मैं बीमार हुई थी अर थारा बेटा मन्ने पानी का गिलास पकड़ावै था, तो मन्ने के एक बात कही थी, के कही थी ये? रांड का गुलाम। रांड का गुलाम। इब तम के करण लाग रहे हो फिर? बेबे, वा इसकी बीरबानी है, सेवा नहीं करेगा? हम मोल आए रहे थे, अक भाज का बड़ रहे थे? काम कर दो सेवा में तो टाल कर दूंगा। हमने सेवा में कच्ची के छोड़ रखी है, हम करते के कोना? एक गिट्टी पे पा धर रख्या हमने, हम तो साथ ना लेण देते उसने। हम तो छाती पे चढ़ रहे हैं, थारे मूंग दले हैं। बेटा, इसी किमे बात कोनी, मैं तो चाह का जिक्र करया है। अच्छा। तो तम ना बना रखी तो मैं बना लूंगा भाई। चाह तो बनावेगा बाबू, फिर उससे पहले एक काम और कर ले। पंचायती आदमी, मर्द माणस काम ना करया करे। हाँ, बीरबानी का काम होया करे, बीरबानी का काम करना। बीरबानी तो जुत्ती की नोक पर रह्या करे, पां की जुत्ती हो है। फिर आज यो पंचायती आदमी घर के काम करने की कुकर वो करण लाग रहा है, के बात है बाबू? बुढ़ापे में लुगाई दिखण लागी के तने? ये तो इब इसकी बीरबानी बेबे बीमार हो रही है। हाँ। बीरबानी के हिस्से का काम तो इससे ना करना पड़ेगा। करना पड़ेगा वो तो। तो अरे बाबू, शुरुआत आड़े ते कर ले तू। करवा ले। हैं? दे झाड़ू पड़ी, उठा ले। मैं तो कर तावड़ा। ऊपर पां करके बैठ जा आराम तै, इसा है झाड़ू मार देगा। ना, मैं मारण कोना दूं। रोंदा करेगा काम है। ना बेटा, अपना काम न रोगी क्यों कराने? चप्पल हटा के, चप्पल हटा के मारनी है। नू नहीं, यो सुगला काम ना करना। जब तक तुम नू कहो थे घर में फर्श में कदी मुंह दिखना चाहिए, मुंह। बेटा, मेरी बात सुनो, जब मैं थारी पतला हाथ लाऊंगा ना, तो अच्छा। नरक में जलाना पड़ेगा। कोई ना, हमने कोना मिलेगी ना, हम नरक में रह कर राजी हैं। चिंता तो बाबू हमने करनी चाहिए। हाँ। अर जे ते इतना ये सूर मारता सिखाया करता, तो आदमी ने नू बेरा होना चाहिए ना, झाड़ू कड़े तक काढण लाग गया करे, यो आंगण आंगण में लाग गया तू झाड़ू मारने, भीतर तक के तेरा बाप ले आवा काढ के। मैं भीतर का चल जाऊंगा। नू आवेंगे एक अब। आज तक पहले आप इन्हें रूप दिखाना था इनते। रूप तो वे भी दिखाना पड़ेगा। ठीक है, कद तई आड़े इस काम में पिसे जावांगे। ये तो ऑर्डर मार के खड़े हो जाए, इब चा बना दे, इब नू बना दे, इब म्हारा गरम पानी कर दे। चाह ती भी सीमित रहे तो भी आदमी देखा जा। फोड़ दे, फोड़ दे सब क्या है ना, गाल में मार बाबू बगा के ने। हाँ, नाश कर दे, आग ला दे ढूंढ में। करेगा यो एक आधे। ए बहन, कोई बात कोनी। डांगरा न्यार। बाबू, के करण लाग रहे? हाँ भाई। मैं तो बूढ़ा आदमी हूँ, न्यू भी कंधा रा लागू, मन्ने दिखदा कोनी। अरे सैनी गेरना रहा हूँ, फिर भी न्यू कह बाबू के करना है। जब्बे तो कहूँ बाबू, आज ती तो ना गेरी सैनी थमने। हैं, आज किस तरह गेरण लाग रहे हो? के बात होगी सी? बेटा, टेम घड़ी हो, के बेरा के करवा दे, अर करवा दे के? उन बहुआं ने को समझानिया दस्सा कोनी। अरे बारी भी मैं काढूं, पोछा भी मैं मारूं, चाह पाणी की कह दूं तो डांट सुणा, दो रोटियां बदला में 70 बात कहे। के जुल्म हो गया रे? बेटे ब्याहे हैं अक बेचे हैं? तो ये बात बाबू तने पहला क्यां ना बताई मेरे ते, जे ये काम तू करे है। अच्छा रे, या भी मेरी ये गलती है, ये बता दी भाई, ये देख ले। ठीक सै तो बाबू, ये तो मैं देख लूंगा उनने। देखिए भाई, कदे म्हारे काम का चक्कर में तू दो सुन के आ जा। सुन के के आऊं था बाबू, और सुनन के काम थमने कर रखे हैं। तो 70 बार कह दी थी, ए घर की मत ल्याओ, मत ल्याओ, लेकिन ए हैं, थाम मान्ने कोनी, ये भुगतण लाग रहे हो ना, और गेली हम भुगता हाँ। बेटा, एक घर की ये दो ही होंगी, सात सात भी एक घर में आयोड़ी है। आली सात सात। कीड़ी थी का खुड़का कोनी होया। अरे तेरी माँ की आसंग कोनी, नी सारा काम एकली कर लेंदी। फिर के करां? वो कहा करे ना, अगर थके पराक्रम शेर के, मरघा चरै वास। तो भाई, वा बन रही है, करना पड़ रहा है। कोई बात कोनी बेटा, काम तो माड़े कोनी होंदे। फिर थोड़ा बोल का मीठा रहना चाहिए माणस ना, उन पर तो बोल भी कोनी ना। तो मैं आप कह सुना दूंगा उनने, और थम रहने दो। ठीक, इब तो करे दिया ले, बाकी रहने दियो। और सुनाने की बात ये आवे, घर में कलेश ना करिए, और काम को माड़ी आंट कोनी, काम से और हो कर ले। कलेश तो बाबू आज ती ना होया है घर में। हाँ, बस। ईब थमने के ना, मन्ने तो ईब थम सन्नी गेरते देखे हो, अरे जब मैं थारे धोरै गया। ठीक सै, अरे एक और छतरी कड़ है तेरा भाई। जा रहा होगा वो किते, उसका कोई भरोसा थोड़ी है। खेत में वो जांदा ना और किते और ना वो जांदा ना। क्या ना जाना, क्या ना जाना खेत में, खेत में तो वो जांगे ना। अक भाई जिन खोटे कर राखे हैं, मैं यार खेत में जाण ने, घर का काम करण ने। अरे भाई ठीक सै, बढ़िया है बेटा, मैं तो न्यू कहूँ थारा उम्र लाओ और बहू आगे भी। ठीक सै बाबू, सुना ले मेरे ते। मैं क्या ना सुनाऊं था बोला बेटा, मैं किसने सुनाऊं, मैं तो अपना छाती मुक्का मारे बैठा हूँ सबर का। ते काम कुम करो, ये मेरे ते बता देंदे था मैं। इब न्यू बताओ ना, अड़ गाल में आंदे जांदे देखे हर के ना बात बनांदे होंगे लोग। हाँ, या बात तो ठीक है बेटा, इसमें थारी इज्जत घटा है ना, है ना, बेइज्जती हो है। तन्ने तो बाबू हर बात में साकी आवे है ना। हमने कोनी आंदी साकी। आगे कुआड़ बंद करके नर फिर काम करया करूंगा बेटा, मेरी गलती हुई, मन्ने माफ करिए गाबरू। बाबू, माफ करिए मत। क्यों बेइज्जती करण लाग रहे हो? अरे तो मैं कह दूंगा। कह लिए, ठीक। ठीक सै। ठीक। वाह बेटा वाह। आड़ा बाबू की सुन के ना बाबू का आगे, बाबू मैं न्यू कर दूंगा। कर ली बेटा तने, मेरा हमने जामेड़ा तो मारे सो, किसे एक शेर सो तामे। चलो ले ठीक सै, काम ना करो, मेर ना लो, फिर ये बोल तो सड़ा गया। के बात, मरगी के? क्या तै मरूं क्यों? तू इतने दिन धोळे किस तरह सोण लाग रही है? तबीयत तो ठीक सै न तेरी? तबीयत ठीक है मेरी, के बात, सो कोन सकूं मैं? के बात, आज तो कपड़े भी नुए खिंडा रखे हैं सारे। खिंडा ना रखे, हम ड्राई क्लीन खातर काढी थी, मैं ड्राई क्लीन करवाऊंगी। अच्छा, एक बात सै। हाँ। बाबू धोरै थमने बारी कढ़वाई। फिर क्या बात होगी? साबत उम्र लिकड़न ना हो रही म्हारी, बूढ़े हो गए मेरे कमा कमा के। जब हम करया करते जब तो थारा जबान ना पाटी है, तू एक मिनट में बाबू के सिखाए बकाए तो आगे ना मना गड़ दे था, जब ना बोला तू कदे भी। अक स्याणी मन्ने तेरा मार दिया और मेरे पर गलती होगी, मैं बीमार पड़ी रहा करती। आज हमने तेरे बाबू पर झाड़ू कढ़वा ली तो तेरे इतना दुख उठा है? हम किसी की जामे ओड़ी कोन्या रे। अरे बात ने लेके कित जाण लाग रही तू? अरे मैं तो नू कहूँ हूँ, बारी बारी कढ़वाई, कासण मंजवा लेंदी रे, पोछा मरवा लेंदी, रोटी पुआ लेंदी रे, अरे 70 काम करवा लेंदी रे, अरे उसने इसा कर देंदे रे, डरे ना, तेरा घर आला हूँ, दूसरा कोनी। अरे इसा कर देंदे रे, किसे दूसरा आदमी आगे वो बता नहीं सके, मेरा आगे फूट गया वो, तो दूसरा तीसरा आदमी तो बताओगा। बावली हो रही तू। एक बात बता, के खा पी के आ रहा है कि बुखार उखार हो रहा है कि तेरे? भागवान, मन्ने देख लिया, माँ की मेर लेके, बाबू की, रिश्तेदारा की मेर लेके, अरे तेरी मेर लूंगा जब भी मेरा घर बसेगा। थावड़ा आ गया ना बे। हैं? मन्ने तो छोटा ट्रेलर दिखाया था, मैं तो कदी फिल्म छपका आ गई। अरे बावड़ी, यो ट्रेलर जब पहला दिखा देंदी रे, तो मैं तो तेरा ही था, पर मन्ने के बेरा, माँ बापू के मेरे में बाजा करता, मेरा तो आज यो काम करती आना भी नू हो रही थी, भीतर ले मैं दुकड़ दुकड़, माँ बेरा नहीं आए पाछे के करेगा और के नहीं करेगा। बावली हो रही है, पागल थोड़ी हूँ मैं। बस वो बावळे बेड़े मार गया तेरे के लिए, अर गलती मानू हूँ मैं, आगे तै इसी कोई हरकत नहीं करूंगा। पक्का? पक्का, जब कह दी, बावली तेरे के लिए मरणा जीण की कसम खा रखी, तो हद हो रही है। फिर तो ठीक है, फिर तो मैं ना इन्नै न्यू ए लाइन पे ल्या दूंगी। तमने बेरा ना मन्नै कितनी दुखी रखा करते हैं ये। बेरा मन्नै, पर मैं या बात कहूँ हूँ, इतना कच्चा भी ना छोड़ो। जो देख, कह तो ठाओ ही ना। और जो ठा ले तो फिर इसा ठा ले, दूसरे नै बताण जोगा नहीं रहे। मन्नै बेरा है, नाम नाम के माँ बाप सैं, कोनी अपने बाप। कितना ही कर लिया आपां, अपने सिर्फ बुराई पल्ले लाग रही है। कोई ना, फिर ये पाछे ना मैं जुकर तम कहोगे ना, मैं न्यू ए करूंगी। देख न्यू है, हम किमे कहांगे ना, तो गाम राम खामखा थूकेगा, और थारा नाम भी ना हो। ठीक सै ना, और उसने सिंगार दिए। नी, सहायता करके आई थी पहला शुरुआत। वा करके आई थी, ठीक सै, तो शुरुआत करे दी ना, हाँ। इसका एंड कर दो बस। ठीक। बाबू नै तरसा रखे हैं, जमीन नाम करता ना, प्लाट नाम करता ना, हैं? हाँ। ना तो जमीन नाम कर देते, गाड़ी लियावां। अरे बाइकां के ऊपर हांडां, हाँ। जाडा हो, जमीन, गर्मी हो, धूल और माटी, न्यू मोटरसाइकिल पे दुखी होना पड़े। ऊपर तै इतने किल्ले बाहणे पड़े हैं और दूसरे का ट्रैक्टर तै घर का ट्रैक्टर नहीं ले सकते, लेकिन है रुपया के ऊपर कति कुंडली मारी बैठे हैं। या बात भी है। तम ना टेंशन ना लो, इन्नै तो ना मैं आप देख लूंगी। और न्यू बताओ, चाय पियोगे के? अरे बावली, तेरा हाथ तै चीज जहर प्या दे, इतनी सोहनी जिसकी बहू हो, हैं, उसका तो पेट भरया रहा है। आज चाय मैं ना बनाऊं। और? तेरा बाबू बना के प्यावैगा, अदरक आली। बस तो फिर मैं ऊपर चालूं हूँ, और मेरे खातर भी ले आइए, किसी की बनावै है भतेरी। मेरे माँ तो खेत में घोट घोट चा प्याया करदा। और मैं कहूँ थी या बात, मैं तेरा छोरा, माँ जब मन्नै पाणी देवै था, माँ जब तो तू न्यू कहवै था रांड गुलाम है, और माँ आज तू कदी मुंह में गोली देण लाग रहा था जब, अरे। तो देख ले, और मैं तो बावली तेरा पाछै मोटा होया हूँ, ब्याह होया जब कितना था, 55 किलो वजन था। और इसा था। और ये तो तन्नै खुआ प्या के ना मैं कति 90 किलो का बना रखा हूँ, अपना वर्गा। मैंने 90 किलो। मतलब मैं थोड़ा वो हो गया, तू फिट है। अच्छा, अच्छा, समझा कर। अरे लिया फट देने चाय बना के, हैं? ठीक है, तुम चलो इतना ऊपर। ठीक सै। आ जाइए, बाट ना दिखाइए। मेरा तो न्यू थी, जो अपनी माँ बापू की मेर ले है, कदे आंते मेरे सर पर चढ़ जा। ये तो आप मेरे कान्या बोले है। और मन्नै के चाहिए, इतनी आशा चाहिए थी, तो मैं किसी नै जीणे ना दूं, मैं गाम नै आगे करके भजा दूं। जुड़े भी कोनी या तो। देख के सत्यानाश ठाया सै नई कुर्सी का। के हो गया यो? किसने तोड़ी है कुर्सी? मन्नै के बेरा किसने तोड़ी है। रपिये तो जणु पेड़ां पै लाग रहे हैं, रपिये तोड़े पेड़ पै तै अर सामान ले आए। यो स्याणी, सारा सामान अपणा टूटण ला रहा है। यो ब्याह की कुर्सी थी, तड़कै जे न्यारा होणा पड़ गया तो अपन कुण देगा? तो मैं के करूं? अरे यो भी थारी वजह तै हो रहा है। मैं तो रहगी दब के। क्यों? थम किमे काम धंधा नहीं करते, सारा दिन ताश बजाओ हो। जब काम धंधा कर ल्यो ना तो मन्नै भी बोलण का मौका मिल जा, पर ना, आदमी नै तो किमे सोचणा ही कोनी। तू और मन्नै सुणाण लग जा, के नया काम करूं सूं। कदे कदे टेम लाग्या सै तो ताश खेल आऊं सूं, कोई काम धंधा ना हो जदे। बाकी काम तो सारा करूं ही सूं, हो जदे खेत का। हाँ, सारा करण लाग रहे हो। ये ताश है, ये ताश से घर का नाश करवा रहे हैं। तू और मेरे गेल पड़ जा, एक तो वो भाई सुणाई जा सै, तू तो कम से कम मेरी मेर में बोल दिया करे। तो सुणाण का काम क्यों करो तम? तू न्यू करी जाएगी ना, आप ही दोनों लड़ी जावांगे, और वो करण सारा सिस्टम काबू कर लेगा। किमे ध्यान भी रखा कर बात का। अकेली मैं ध्यान रखूं? मेरे तै फालतू जिम्मेदारी थारी बणे है, घर में क्यों ना रहो तम? तो घर में तू रहण लाग रही के दोनों का रहणा जरूरी है? तो मैं एक सूं, दो कोनी, अक मेरे हिस्से दो हो रहे हैं, एक माँ बापू धोरै रही रहवै अर एक घर में रही रहवै। ये वो माँ बापू की पिलसण मिले सै, करण काबू करे सै, बता, अपन मिले सै वा। फिर तुम कड़े जाओगे? तो के करूं? घर में रहा करो, जै ना नौकरी करनी तो। नौकरी मेरे पे कोनी बणे स्याणी, नौकरी कर कर देख ली। देख ली, बणे कोनी थारे तै। देखो, मैं पहला कह दूं हूँ, जै या धरती अर यो घर इन्नै अपने नाम करवा लिया है ना, तो आड़े बैठ के ना पत्तल जीमोगे। तो किमे हाथ नहीं आणा। तो किस तरह करवावां? कोई तरीका तो काढां। कौन बतावेगा या बात? ये माँ बाबू ने कहांगे, वो तो मानना नहीं इस बात ने। माँ बाबू ने के कहवें? एक वा माँ तो उड़ै सारा दिन पड़ी रहे बीमार, इब उसने के तो कहूँ मजाक ने। आधी छाती तो तेरी माँ ने फूक रखी है, 24 घंटे उस खाट कै इसी बंधी रहेगी, अर जणु तो इसके हाथ पां टूट रहे सैं। कदे पीसे मांग लियो जितनो, कदे बेटा आपको पता दवाई ले आई, न्यू ले आई, के करूँ बता, बस मेरे भी तो खर्चे होंगे, मन्ने तो हाथ फैलाणा पड़ा है पैसा खातर भी। मेरे धोरै तो पेड़ लाग रहा है, नहीं तो ऊपर तो राम जी ना नू नोटां की बारिश नू कर रहा है, ले बेटी तू तो छक्के खेल रुपया में। इब स्याणी के करूं, मैं तो तेरे भी शौक पूरे ना कर सकदा। अर वा देख। देख, जिंदगी हो जाएगी खराब, अर थारे तै फालतू तो मेरी हो जाएगी। जै यो हाथ तै चल्या गया है यो जमीन अर यो घर, घर में रह ल्यो, अर इन पर नजर राख ल्यो, अपने भाई की गेला रह लिया करो, वो कित जावे है, कित ना जाता, के करे है, के ना करता, कम तै कम तमने बेरा तो हो। तो किमे तू भी मीठी बोल लिया करे, माँ तै मीठी बोल ले, बाबू तै मीठी बोल ले, किमे नी किमे अपनी तरफ करे जिदे बात बनेगी। भतेरी मीठी बोलूं हूँ, अर मीठा बोल के भी देख लिया, पर इनने तो है ना आगे आगे काम चाहिए और कुछ नहीं दिखता इनने। ठीक है, तेरा बाबू एक दिन मैं झाड़ू कढ़वा ली, रोणी आ गया। अब बताओ, सुसरे पे ये झाड़ू कढ़वा, के बात है? जिसके घर में कोई काम करने वाला हो ना हो, तो वो बूढ़ा या बूढ़ी या आदमी छोरा कोई काम ना करे, सड़े जागा के वो घर? कौन करेगा काम बता? वो ये तो सारा दिन फोन चलाई जा, बेड पे लेटी रहे है, ये के तू करेगी एकला काम? ये तो बाबू ही करेगा, माँ बीमार पड़ी सै। मैं तो करने लाग रही हूँ, अर मन्ने तो दिखण लाग रहा, मेरे नसीब में तो ना यो धंधा ही फूक रख्या है, यो ही करना है, इसके अलावा मेरे धोरै और कोई काम कोनी। कै तो तेरी माँ ना संभालूंगी, कै तेरे बाबू ना संभालूंगी, अर जे इन दोनों तै छुट्टी मिलगी ना मन्ने, फिर तेरे काम, घर का काम। न्यू सै स्याणी, कोई न कोई धंधा देखूंगा मैं भी। अर एक बात सै, उसमें पैसा की जरूरत पड़ेगी, लोन की बात करूंगा बाबू तै, पैसा दिवा दे तो। मेरी बात सुनो तो, हाँ। पैसा की जरूरत पड़ेगी ना, पहला काम धंधे की जानकारी ले लो, जाकर ना उसतै बात कर लो, भाई कितना के रुपया लागेगा अर कितना नहीं, अर फिर अलग देसी बाबू धोरै जाकर बात करके ना रुपये ले लियो। म्हारे नाम की तो भी खुंदक बढ़ रही है, अक क्यों बहू है ना नू कहवे है कि भाई काम करवावे है। इब स्याणी न्यू सै ना, मैं तो उड़ै नू सोचूं था जान के ट्रांसफार्मर तेरा बाबू वाली आड़े। चल ठीक। चल, ठीक सै स्याणी, फिर बतलावां जो बात सै, उड़ै कोई न कोई सुन लेगा। ओ, तेरा बाप आ रहा है नीचे, चल तू। अच्छा, अच्छा, ठीक सै स्याणी, जाऊँ मैं तो। एक बात तो है भाई, किसी की बीरबानी नहीं मरनी चाहिए। 2 मिनट ना दिखे तो घर में भूत से नाचे हैं। तो जी उस हुई पे मरी ना हूँ। कड़ै गई थी तू, हैं? तेरा सांस जुड़दा कोनी, अर तू दौड़ मनावे लखवावे, तू क्यों खामखा बुढ़ापा में मेरी गलतियां डांगर होना नुहान ले रही है? खांसी आवे सै, हैं? ताते सेला में हाथ ना दिया कर, मान दिया कर, हैं? यो बहन के शेरा तू चाल पड़ी, तन्ने न्यू बेरा किते डग्गा ला के पड़ जाए तो। ठीक सै, मैं तो न्यू ही जाऊँ हूँ, कड़ै न कड़ै पड़ जाऊँ, सिर फूट जाए, मर जाऊँ बस। हाँ, मेरी बात सुन, देख यो कूलर जरेड़ा धर रखा तेरी औलाद ने, किसे भी कोनी ना, तू न्यू ना सोचा मैं मर जाऊं, तू न्यू सोच को दिन तेरा सांस और घल जा, मेरा भी गुजारा हो जा तेरे सहारे। इसा जी करे सैनी, आगे तन्नू छोरा का मार के डंडे, अरे के उल्टी करेगी। छोड़ इन बातां ने तो, मैं तार तै न्यू कहूँ थी, हो खजानी धोरै जाके आई थी, अर वा न्यू कह थी, इब 2 दिनां में नवरात्रे शुरू होण आले हैं, अर मेरा भी जी करै था, आए साल बरत करूँ हूँ, तो इब काले भी बरत कर ल्यूँ मैं। बस, बोल ली। हाँ। ओ खजानी ने तो मेरा दीवा बुझाणा सै। मैं न्यू कहूँ, ये दो टूक टेम पै खा ल्यूँ, इन्ने खोगी के? क्या के बरत करेगी तू? दिन में 10 बर तो तन्ने गोली लेणी पड़े है, अर तू बरत करेगी। तो स्याणा, आए साल बरत करया करूँ हूँ, अर इब के और कर लूंगी कि मैं ना मरूँ मैं। अरे। हाँ। हाँ, ठीक सै के बे? ना ठीक कोनी, हो लिए हम तो। है क्यों शर्म बाज रही तारी? बाबू, क्या तो बोलण लग रहा है? बोल लिए। ठीक ना है तो। हाँ बेटा। गोली दवाई ले रखी होगी। तू दुआ के ले आया था ना? गोली दवाई तन्ने पार्सल करी थी, व्हाट्सएप पे भेजी थी, बकवास सुन रहा। किसी बात कर। पीछे से गए, भाई करण दुआ के लेण ला रहा होगा। अरे डट जा, जिसे तुम दोनों दवाई पाणी दिवाओ हो, तमने के बेरा कोन्या, तो शाम का अपना जो सबसे बड़ा डॉक्टर है ना, हॉस्पिटल है, उसते दवाई ल्या के दे छोरा। तमने तो बेरा ही कोन्या किसे बात का। ना, मन्ने कड़ै बेरा था, पूत के बाबा ने दिख जा, मैं कहूँ था, अगर जाम देंगे, टीम उठा दे दे। बाबू, मन्ने के मेरी माँ की चिंता कोनी के, सारी आणू बोली ना, तन्ने तो खूब चिंता है। अरे, यो कित्ते ले ठा के तो कबाड़, बाबू कूलर ले आया सूं, इसके मैं बैठ के बैठा, इसमें 70 तो माछर कुला करे हैं। तो बाबू सस्ता ले आया था यो, कबाड़िया जाण लाग्या था, ना, ना, उड़ै बहुआं धोरै तो एसी ला दिया, अर बाबू धोरै यो ठर्रा धर दिया तन्ने, के बात है? हैं? बाबू, इसे ठीक करवा दूंगा मैं, मोटर माटर। ठीक करवा लोगे, ये कूलर ने ठीक करा, तेरी माँ ने ठीक करवा लो, हम तो खेत में पड़ जावांगे, सीढ़ी छाया में तो रवांगे कम तै कम, है। बाबू, क्यों छो में हो रहा सै? हमने के मेरी माँ की चिंता कोनी के, गोली दवाई दिवाण लाग रहे सां। दिवा दी गोली, तो गोली लेके दे दे, वो बहू लेण को दे ना, पाणी घूंट भीतर में जाण को दे। बाबू, बहू के कह सै? सारा तो काम करण लाग मेरी सासू का देखो, कुकर मुंह ना कर रहा है, दिखाई डोगा, ना हम दे दूंगा। टाइम ना रे रे बोलण का, थम इसनै कहो हो, यो जाके उन बहुओं तै पूछेंगे, वे फिर अपने दोनों की खाल उतारेंगे। हाँ, सही कहे सैनी, वो जो वो सरकारी वकील घरां बैठा रखे ना, उनकी चल रहे हैं। अरे भी किमे न किमे रमक जरूर सै। बाबू, बढ़िया बहू आ रही सै थारै, तमने बात आओ सै। ओहो, बढ़िया बहू, बढ़िया बहू सै, वो गंगा जल मत काट राखी सै। तमने के कहे बता? घर का काम तो करणा ए पड़ै बाबू, मेरी माँ बीमार कोनी थी, तम कर लियो के? देख ले सैनी, न्यू बेसां ढाळ बात करै, के मांगणा चाहवै, तेरे के मन में है, बता दे। बाबू, किसी बात करण लाग रह्या सै, के सारी बार मांगण आऊंगा के? न्यू कोनी आ ज्या के अपणे माँ बाप धोरै? Our new सै बाबू, मैं भी सोचूं हूँ कोई काम धंधा कर ल्यूं। सोचै है? रै इब तै पहले तन्नै काम धंधा कर लेणा चाहिए था। बाबू, जे तम चाहो हो तो मैं कर ल्यूंगा, नी कड़े तै करूंगा। हम चाहवां हां। थारे पे दारमदार सै सारी बात है। के बात है? रेड़ू ल्यावैगा, मेरे ऊपर जुआ टेकैगा? रेड़ू के ल्याऊंगा बाबू? अरे। कोई काम धंधा शुरू करांगे तो उसमें पैसा की जरूरत तो पड़ेगी। हाँ, हाँ, हाँ। देख लिया सैनी, ये देख, पूरा पाणी में रहा है, पीस्यां खातर खवान खुद राखी है मन्नै। मेरे तो कोनी, 3000 रुपये मिले हैं बुढ़ापा आले पेंशन आले, अर ये तेरी माँ की दवाइयाँ पूरी कोनी पड़ते ना, अपणे तो रुपये बाबू, बात क्या सै, बैठ तो ले, सुण तो ले पूरी बात है। बात भी कोनी दे। मन्नै बेरा तेरे तो पीसा कोनी। फिर? दवाइयां पर लाग जाए है। हाँ, तो फिर? बाबू, अपणा जमीन रही, लोन लान ले लियो, 5 एक लाख रुपए जरूरत सै बाबू, न्यू तो बणे कोनी, न्यू बिना मेरा काम शुरू कोनी होवे। सुणै है के? नए चांद की राम राम ले ले जमीन का। तो रे। सुणन लाग रहा हूँ बाबू मैं। तो भाई, मन्नै के गलत थोड़ी कही सै। हाँ, गलत ना कही तन्नै। जमीन पर लोन ले ले और बस तारी जाऊंगा मैं। भाई, तू क्यों तारेगा? मैं कमाऊंगा, बाबू तारेगा। भाई क्यों तारेगा? क्यों तू तारा? बाबू तारेगा। बाबू की हाट बेच दियो। ना तो किमे बाबू कमांदा और ना किमे कमांदा तू। बाबू, ठीक है। इस खेती में किमे कोनी पड़्या, बाहर नै ट्रांसपोर्ट खोलूंगा और उसमें कमाऊंगा। अरे डट जा, अरे। इसका सर दुखै है, आड़ा ऊंचा ना बोलै। बलवान का छोरा है, देख ले, पहले नौकरी करया करदा, अर इब देख ले, ट्रांसफार्म खोल के कितने लाख में महीने के। ट्रांसफार्म? वो ट्रांसफार्म हो के हो, हमें कौन सा बताऊं? बलवान का छोरा ताश ना खेलता, तू ताश खेल रहा है, सत्तर ढाल के ऐब करे है, तेरा ब्याह करवा दिया, वो एक कम सै। बात है ना पर, हाँ, मेरा भाई करण खराब कर लिया। ताश खेल नू बता दे, खाली टाइम में तो ताश खेल लूं, आज मैं उड़ा काम करूंगा तो क्या ताश खेलूंगा भाई? तो मेरा काम तो शुरू कराओ। तू खड़ा हो ले। बाबू, मन्नै आज तक पीसे मांगे हैं थारे पे कदे? और आज पहली बार कहण लगे बाबू, तू मना करेगा। तो बाबू, तू चाहो कोनी कि तेरा बेटा कामयाब हो? हाँ, हम चाहवां सां तम सब किमे कर लियो, पर थारा, हाँ, वो कर लियो। हम तो जीणा भी चाहवां हां, जी लेण दो रे। बाबू, मन्नै मरण का जीण का तो बेरा कोनी, कौन मरेगा कौन जीवेगा, पर लोन नहीं दिवा देगा जमीन पे, या मन्नै तेरे तै बता दी सै। बाबू, लोन नहीं दिवा देगा ना इसका कहणे तै, तो बाबू, आधी जमीन मेरी भी सै। अरे तू खड़े हो ले। आंगली में आर पार काटेगा के, लेबर जमीन न्यू कर दे, तेरा कर्जा ले रख्या मन्नै, सुसरे तेरे। तो बाबू, आराम तै कहण लाग रहा सूं, मैं थारे के लड़न तो कोनी आया। ना लठ मार, खड़ा हो ले तू, आराम तै क्यों कहवै? ठीक सै माँ, तम चाहो ही कोनी। हम के कोन चाहते, जा। अरे बाबू, मैं ठीक कहूँ सूं, मान लो मेरी बात, दिमाग में बैठा लिया एक बार। देख। बाकी थारी मर्जी सै। ये जूता की खागा, इसने भजा दे उरे तै। हाँ माँ, तद यही बात। तू खड़ा होण का के लेगा इब? फिर जाऊँ सूं मैं तो। ना मानो तो कहना नहीं पड़े, वो छेड़ो। हाँ, सियाणा। ओहो, छेड़ लिया अब तो। सैनी, मन्नै बता। हाँ, सो जा। खूब नफरा में गया औलाद जाम के ना। मन्नै बता, इसका नाक देख छोरी जाम लेंदे ना तो बढ़िया हो जाता। सही कहण लाग रहे हो। जय माता दी। मैं न्यू कहूँ हूँ, कल तो नवरात्रे चालू हो जाएंगे। हाँ। और जोत बत्ती भी करनी है, अखंड जोत जलानी है, तो न्यू करां हां, सांझ ने चाल के मार्केट में और पूजा का सामान ले आवांगे। एक तो बूढ़ा बूढ़ी की पलसण भी आ रही है। पलसण तो आ रही है, फिर इबकै तो ना तन्नै अकेली नै रखणे पड़ेंगे नवरात्रे। क्यों? ओ तेरला जेठ नाट गया इबकै व्रत रखणा था। क्यां तै, तू तो हर साल करा करती। इबकै मैं बीमार कोनी हो रही के, खून भी कम है मेरे में, कमजोरी सी आ रही है। जा तै न्यू बोले आप भी, मतलब, माड़ा चक्कर खा खा फिरती हांडै फिर। चल कोई बात कोनी, वा तो श्रद्धा होनी चाहिए। भगवान के न्यू कहवै है अक थम भूखे रहो। कोई ना, जोत मैं जला दूंगी। हाँ। चल। ए माता रानी, राखिए घर का ख्याल। बेटी रिया। न्यू कहूँ थी, रोटी बना राखी है, तो रोटी घाल दे ना, भूख लाग रही सै, दवाई ले लूंगी। एक बात बता मन्नै, तन्नै न्यू बेरा मैं फोन में लाग रही हूँ, हैं? अरे फिर भी, अरे हमने ना कोई रोटी राटी। क्यां तै बेटा? हाँ, फिर दवाई क्यूकर ल्यूंगी मैं, तन्नै रोटी ना पोई तो? इब हमने ठेका है इस बात का, तू दवाई कुकर लेओगी और कुकर ना लेओगी? बेटा, ठेके आली कौन सी बात होगी, यो पाछे चला लिए तू। दो रोटी पो दे मेरी। सुण भाई माँ, नीसा तो है भरती, अर मन्ने किमे खाण पीण का बाहर तै मंगवा लिया थारे बेटे पे, अर तम अपणा इब देख ल्यो, मेरी ऊँ भी आसंग ना है। किसी बात करण लाग रही है, मेरी तो हिम्मत सै कोन्या कि मैं दो रोटी अपणा आप पो ल्यूंगी। अपणा आप तै के देखूं, नू बता दे मन्ने। अर बेटा, रही बात बाहर तै मंगवाण की, अर तळेड़ा पळेड़ा किमे खाओगी, पेट खराब हो ज्यागा। दो रोटी थारे दोनां की भी पो ल्यो, अर म्हारी भी पो द्यो बूढ़े बूढ़ी की। धर दे इस फोन ने, किमे ना धरया इसमें। क्यों धर दे फोन ने माँ, जब कि ठीक सै, मैं चुपचाप सुणन लाग रही हूँ, तो इसका मतलब नू थोड़ी तू मन्ने सुणाए जागी। बेटा। डटे नहीं रही कती। सुणाण का मन्ने के कह दिया, दो टुकड़े ही तो मांगे सै। तो पो के खा ले जा खाणी है ते, इतनी भूख लाग रही है तो तन्ने। के हो रहा है? मेरे क्यों पाछे पड़ रही है? क्यों रुक्के मारण लाग रही सै? एक दो तो करण लाग रही थी, पर शांति नहीं पड़े इस घर में। अगले पूजा पाठ भी आराम तै कर ल्यां। बेटा, व्रत तो मन्ने भी करे हैं किसे टाइम में, ये बस थोड़ी आसंग सी कोन्या, जिब करे कोन्या। व्रत नू ना कहते के मुंडे बाप अपणे रोटी ना देओ। बेबे, तन्ने बेरा कोन्या इसका। वे चोचले, म्हारी सेवा करो, हम नू, हम नू, हम नू। एक बात बता, जब तेरी सेवा करया करते, जब करवा ली थी के तन्ने? बेटा, बीमार तो इब होई सूं, मन्ने किसे दिन थारे तै एक गिलास पाणी भी ना मांग्या। ई मांग ले, क्या ना कसर छोड़ दे। मैं प्याऊं इन्हें गोजे। नू कर, तन्ने रोटी खाणी है, तू अपणा पो के खा ले, ना तो आड़े खड़ी हो के ना चलती बण। मेरा ना मुंह ना लागे, मेरा पहले माथा खराब हो रहा है, मैं तेरा धक्के मारूं, इससे बढ़िया आप खड़ी हो के चली जा। के हो गया, बणा ले दो रोटी। क्यों बणा ले? तुम भी तो खाओगे। मन्ने तो बाहर तै मंगा रख्या है। बेटा, किसी बात करण लाग रही सो तम? देख माँ, मेरी तो आसंग सै कोनी रोटी बनाने की। अर इन्ने बाहर तै मंगा लिए। अर इतनी तो तू भी बीमार भी कोनी रह रही, हाथ पां चालण लागे। दो ए रोटी तो सेकणी है, जाकर न रसोई में सेक ले, क्यों कवा रही है तू? ठीक सै बेटा, कर लूंगी मैं मेरा। कर ले। बावली हो रही है के तू, के कहण लाग रही है? ओ पड़े, कित जागी? बेटा, तमने तो कह, अरे, दो रोटी पो ल्यो। रसोई में ना, बावली शिक्षा क्यों दिया करे तू? कै दिन की बीमार हो रही है, नहांती ना धोंती ना, आधी बेहुई है, रसोई में और बाड़ दे, करवा दे पांच। तो बेबे देख, मैं तो हाथ लगाऊं कोनी, इबे जोत कर के आई हूँ, फिर फेंक दो इसने बाहर। बाहर हो ले। ठीक सै। के करण लाग रही सो तम? दो टुकड़े पो के खाऊं, बे तो खा लेण दो। और हैं तेरे टुकड़े, और म्हारी खाट पे मतना बैठ्या कर, आड़े ठंडा हो गई बीमारी है, जा ले। के करण लाग रही सो तम? खड़ी हो, खड़ी हो। बेटा। खड़ी हो, मन्ने मजबूर ना करे, खड़ी हो। हाथ जोड़ूं थारे आगे। बेटा, के करण लाग रहे तम? खड़ी हो। अरे वाह। या अपणे आली करवाए बिना डटे कोनी, लुगाई का शर्म कोनी रही। तेरी सुना दे। पड़ी आड़े। अरे बाड़े है ना, जब भीतर बड़गी, तो मार तो कोई मत ना जाने। ए, आ जाने, क्यों माथा मारे? दो रोटी खा लेण दो, अरे पो के खुद ना दे सको तो तम। मेरे ऊपर आले, इसा तेरा के माड़ा कर दिया था मन्ने? खड़ी हो ले। खड़ी हो ले। बेरा लाग गया मन्ने, किसी की रोटी मिलेंगी। सैनी, देख लिया मन्ने, इस घर में अपणे खातर कोई जगह कोनी। क्यों? धक्के तेरे भी लाग लिए और धक्के मेरे भी। मेरे धक्के लागे थे ना, तो कोई आंट कोनी थी। क्यों? मैं चलदे हाथ पैर हूँ, अर तू तो बेबस हो रही है। अर जब हरी बीमारी में म्हारा कोई कोनी, तो हम भी इनके ना बणां, इनके बारे में सोचां कोनी। स्याणा, किसी बात करण लाग रहे हो? फिर भी अपणे पेट की आग सै या। कोई ना, आज इनका कोन्या किमे समझ में आंदी, एक ना एक दिन जरूर समझेंगे। नू ना रूस्या करदे बालक अपणे। स्याणा, नू कह्या करे है, माता कदे कुमाता ना होती, औलाद बेशक कुपात्र हो जाए। अर वैसे भी इब तो ये नौ दिन माता रानी के चाल रहे हैं, मैं एक माँ होके अपणे बालकां के लिए कुकर किमे करती, नू बता ना मन्ने। सैनी, आज इतिहास का पन्ना पलट्या जागा। आज तक माँ बाप कुपात्र कोनी होए, औलाद होई है। आज यो बाप कुपात्र बणेगा। क्यों, तन्ने बेरा एक बात का, अक जब औलाद माँ बाप के बारे में ना सोचे ना, तो माँ बाप ने सोचण का हक सै। और इस बात का भी मन्ने बेरा है कि औलाद खातर माँ बाप बदल्या करे हैं। माँ बाप खातर औलाद नहीं, इब यो बाप करेगा ना, यो समाज देखेगा। आजा मेरे घर, रोण की जरूरत कोनी, इब ये रोवेंगे। 200-200 है भाई, कुकर बिरान माटी हो रही है बुड्ढा बुड्ढी की। वाह रे खुदा, देखी तेरी खुदाई, भीतर बहू, बाहर ताऊ अर ताई। पत्ते सारे पड़ गए। अरे के ज्ञान सही ले? तेरे बरा तो नहीं भाई। के बात भाई? बात की मैं तो नहीं भाई। किस तरह बोल रहे तू? मेरे बरगा तो सै ए कोनी तू। काका मेरे सारी चीजां की मौज रही, तेरे के है? मौज? मैंने। हैं? हाँ। चलो भाई, वो ताऊ तो बेचारा बुड्ढा है यार, सीधे आन फिर तो खा कमा लेता, और वा बुड्ढी ताई यार, बीमार मूसा वा, इसकी या बिरान माटी यार। अरे किम्मे बिरान माटी ना है भाई, आराम तै खाओ पीओ, घर ना रहे आराम तै। तन्ने कित के देख लिया तन्ने? भाई, देखे नहीं आ, भाभियां ने, वा ताई गली में देर दी भाई, दिस रात है। अरे तेरे गलतफहमी होगी भाई, ऊँ बैठ गई होगी मेरी माँ गाल में, बस और कुछ ना है, बीमार रहे है ना जय मारी। क्यों झूठ बोला भाई यार, क्यों झूठ बोला यार? झूठ के बोल दिया यार? भाई साहब, भाई साहब, मर्द तबीज हो ना तो भाई गोली खा जा, ठीक है। अच्छा, तू मन्ने गोली खुआओगा, हैं? और मैं तू छू भाई, देखी ना भाई, खुद अब ताऊ उड़े किलकी मारी थी। कित्ते किलकी ना मारे थे, किसी की बदनामी नहीं करया करें, या बता दी मन्ने तेरे ते। बदनामी कोनी भाई, सच्ची भाई, मेरे भाई साहब, ये सच्ची बात है यार। तू नू करे, जित्ता हाथ ना, उड़े चल्या जा, जा है ना, उड़े चल्या जा, ना तो ना खामखा जूता पुजारी हो जाएगी। मैं चला जाऊँ, आई, मैं भाई, मनती भाई, तेरी भलाई थी बात भाई। मेरी भलाई तू ना सोचा कर, ठीक है? कि मैं बुरा होगा मेरा, हैं? और मेरे माँ बाप सै, चाहे मैं मारूँ, चाहे छेड़ूँ, चाहे किम्मे करूँ, चाहे गाल में गेरूँ, मेरे हैं वह, तेरे तो कोनी। तन्ने अपने तू खीर खुआओ के, तेरे भी नुए रहे हैं। मेरे माँ बाप तीस भाई, दाम जाते पूछ तीस, मेरे माँ बाप कितनी सेवा हुआ है, इस पूरा काम बता दे जाते, साई ले, तीसा बाले तीस। अरे थम सेवा ने सेवा कित करण की हो, थम खुद तो ढंग तै काम खा पिया था, जांदा कोनी, काम करते कोनी, हांडे जाओ नल्ले। मेरा तो फैसला भाई, समझा भाई, भाई, सुने। बाकी तेरी मर्जी भाई। जाए मेरा दिमाग घूम गया ना, अड़बाद हो जाएगी, न्यू कर लिकड़ जा। बाकी लेक्चर ना दे, लेक्चर ना दे, चला जा। ये दोन्यां की भी हमने समझाऊंगी। हाँ जी, इनका कसूर के है? कसूर तो मेरे माँ बाप का है, जो मेरी बेइज्जती लग रही करवाने। नू नहीं लगा ना, चुपचाप पड़े रहा। हैं? गाम ने तमाशा दिखाऊंगे। आज इन्हें की क्लास लूंगा ले। अरे कित गई रे? के हो रहा है? क्यों तोड़ा फोड़ी लाग रहा करने? एक बात बताऊं भागवान, मैं तेरे कद्दे गुस्से नहीं होया। और तेरी सारी बातां में हाँ में हाँ मिलाई मैंने, मिलाई है ना? गुस्सा ना होया ना, फिर कोई होया भी ना। मेरी देही खूब तोड़ी तने। भूल जा उन बातां ने। अरे, इब के कह रखी थी मन्ने तेरे ते? फिर मन्ने के कर दिया? मार बाबू ने कहते छेड़िए ना, और छेड़ देन तो इसा काम बांध दिए, खाट में तो नहीं उठ जा। फिर मन्ने के करया है बे? अरे वो दो अन्य का, थमने माँ बाहर काढ़ी होगी, हैं? मारपीट की। काढ़ी थी। अरे का हाथ पा तोड़ देंदे रे भागवान। जब मैं उनका बेटा होकर कहने लाग रहा, तू तो कोनी उनकी। हाथ पा तोड़ के गेर देंदे रे, बैठक में गेर देंदे रे। थम दो दो होके, अरे एक माँ ने नहीं लुटा सको थी के? हद कर दी थम दोनों ने। अरे वो दो अन्य का आदमी साहिल, और मन्ने शिक्षा देने लाग रहा है। अरे तेरे माँ बाप बूढ़ा पड़े थे, कोडी के भी कोनी थम। बेइज्जती करवा दी मेरी। थारे बस की नहीं थे तो मैं तोड़ देंदा हाथ पा इनके। कोई ना, जितना जो कुछ होना था ना वो लिया हो। अरे इनकी तो ना सही है, तसल्ली आली रांद काटनी पड़ेगी। काटनी पड़ेगी या तो, चलो दिखे है। एक बार ला जियो, खेले खत्म कर दूं, आ जाओ एक आ जाओ, घेर में है भाई। ले सैनी, एक खाटली ही और घेर लो, भूखे पेट सोना पड़ेगा। देख लिया औलाद का। मैं तो दो रोटी पो के ल्याऊं थी, वा भी ना पोण दी बेरण ने। न्यू कहा करे, खड़्या डरेवा ना तो खावे ना खाण दे। ये सैं डरेवे, ना तो करके खाण दे, ना आप ये करके दें, है ना? अरे चिंता ना करे, या रात काट ले सुथरा ढाल, तड़के मन्ने जानी, अरे सुलाए जानी, तय ना करे तू। आप कर दूंगा इनका राज, चिंता सोचे ना तू इब। थम रहे जी, मन्ने क्या की सोच है, हर किसी ने सही कही है, बूढ़ा बूढ़ी तो। हाँ, वाह भाई। बाबू। हाँ। के बेइज्जती करांदे हांडो म्हारी? कित हमने मुंह दिखाण जोगे छोड़ोगे कि ना छोड़ोगे? के चाहो तम? या बात तो स्याणी बालक ठीक कहे, ये तो बेचारे किते मुंह दिखाण जोगे कोनी। तो थमने बेइज्जती करा रखी, म्हारे तो चौगरदे ने कितने लिकड़ ले उड़े, नू कह माँ बाप की सेवा ना करते, सेवा ना करते। तो बेटा अरे किसने लोगां ने नू ना बेरा, ये माँ बाप सेवा करवाण के कोनी। बेटा, तू इतना जोर ना ला, बहुआं ने बोलण दे। हाँ बेटा, तम के चाहो, तम के कहणा चाहो हो? थारे आली ओर बता दो। कहणा के चाहवां बाबू, थम नू बता दो साफ साफ है, तम म्हारी गेला के करणा चाहो हो? मतलब इस घर तै काढणा चाहते हो तो वा एक बात बता दो, इस गाम में हमने नहीं रहण देणा चाहते हो तो वा बता दो। पूरे गाम में थमने थू थू करवा दी, फलाणे के बालक हैं, माँ बाप की सेवा ना करते। थारी हमने कद सेवा कोनी करी, कड़े कमी छोड़ दी थारी सेवा में, अर फेर भी पूरे गाम में नू कहण लाग रहे हो, अक म्हारी सेवा ना करते म्हारे बालक। कमी रहेगी निशा, इनके रहेगी लट्ठां की कमी। जब वा ही पूरी हो जाए ना, तो बोलण जोगे कोना रहे। तो आज वा कसर भी पूरी कर देंगे फिर। वाह बेटा रिया, बहुत सुथरी बोली। लठ मारण की कसर रहेगी थी ना, तो ले लाडो। बाबू, या कमी और पूरी। कित पकड़ाओ उसने, या मार भी देगी फिर। बेटा, इस बात का मन्ने बेरा है। इब गाम में या कहाणी और फैलवा दियो, अक बहुआं ने म्हारे लठ मारे, जीण दो हमने क्यूकर, बस लेण दो किमे। ये कोना बसण देवे, आज ते ये राजी होए हो म्हारा बसण में जब ना। सदा इनने अपणे बेटे बगा बगा म्हारी देही तुड़वाई। अरे रुक जाओ ना। रुक के रहे हम तो, तम कोनी रुक रहे। सैनी। एक मिनट बेटा, तू देख, सवेर की भूखी प्यासी बैठी है, माता के बरत कर राखे तने। देख। इतने ठाडू ठाडू ना बोले। ओहो, रहण दे, मेरी चिंता ना करे, मन्ने तो माता रानी के कर राखे हैं बरत, वो आप संभाल लेगी। ठीक है, तू अपना ध्यान कर। एक मिनट बेटा, एक माँ का दिल दुखा के दूसरी माँ ने मनाण लाग रही थी, सुन लेगी वा? हैं? या भी तो तेरी माँ ही होगी धर्म की। भाषण। हाँ। भाषण तो ज्ञान सै, भाषण की तो, ज्ञान की तो मूरत है ये। कितना ही ले लियो। मन्ने तो ना इसा लागा मन्ने गलती कर दी, मंदिर में बैठा के तो ये पूजने थे। और जब मिलेगा मन्ने सेवा का फल। बेटा। पूजा पाठ तो मेरी जब लागेगी है ना। भतेरे बोल लिए, ये भी गलती तमने कोनी करी, ये भी गलती मैं करूंगा और तम सारे देखते रहोगे। सैनी, जो जमीन सै ना, सारी गौशाला में दूंगा। और देगा बाबू, नू बता ना, मेरा दादा दे गया था कि गौशाला में। और दादा की जमीन पे तो पोता का हक होया करे। तेरा दादा की सेवा करी थी हमने। ओहो, ठीक है। बेरा है कितनी करी थी। या मेरे आली सासू है ना, नू कहा करती मेरे आले दादा ने, जब ये मरेगा ना, घी के दीवे चासूंगी, घी के दीवे चासूंगी। ये मैं कहूँ हूँ, मरेगी ना जब मैं चासूंगी तेरे ऊपर घी के दीवे। ठीक है। अरे दलिया देण जोगी भी कोन थी तू मेरे आले दादा ने, आज तुम बोलण जोगे होगे, उसकी जमीन ने देंगे गौशाला में। अपना हाथ में कलम सै, जाए कोर्ट में खड़्या हो जाएगा, नाम करवा दे, ले, ठीक है बेटा, बोलो। कोर्ट में म्हारी सुनाई होगी, नू ना, थारी थारी भी हो जाएगी। तेरी खूब सुनाई होगी। बाबू जाण कौन दे तने? अच्छा। या बता दी। हाँ। ओहो, मतलब घेटी में गूठा दे देगा, अड़े मार करेगा। जो अपना खातर देना पड़ेगा घेटी में गूठा, तो वो भी दे दूंगा। तो बेटा, मैं तो मरण ने तैयार सूं, बेशक मार दे, क्यों तड़फ के मरांगे, इसतै अच्छा बेटा का हाथ जे मर जावां। भाई कोनी आड़े। ठीक है। ठीक सै, ना तो सैनी, चल कोर्ट में चल। हाँ, कड़े दिन लिकड़ेगा, जाके नहीं पे बैठांगे उड़े। तड़के नु, हाँ। घर की राड़ है, घर में बुझा लो। ना, ना, हमने घर की राड़ छोड़ी है कोनी या, या कोर्ट में जागी। देख ले, देख। कह तो तम सुधर जाओ ना, सारी जमीन जागी है, देख लो तम। अरे, हमने के बिगाड़ दिया थारा? माँ, तू समझा नहीं सकती के मैं? थोड़ी बहुत अपने बेटा का देख ले, इतना के थारा प्रेम हो गया आपस में धणी बीरा का, जो बेटे कती थमने सुहांदे कोनी, ना बहू सुहांदी। हाँ। हाँ, आज यो हाथ चल गया। एक शब्द और नहीं। आज चाहे जो मन्ने यो ऊपर वाला उठा ले ना, तो मन्ने कोई गम कोन्या। मरना तो सही, हर पर एक वो पहली कुमाता बनूंगी मैं, जो अपने औलाद खातर नू कहूंगी, मन्ने ना, मेरी औलाद ने उठा ले, जो अपने माँ बाप की सेवा ना कर सके। हर के बोले थी, दादी सास ने रोटी कोनी दी, दीवे चासूंगी। वे तो बेटा, तम दोनों चास लियो, क्योंकि थारे घर के ना संस्कार ये दे रखे हैं। पूरे गांव नू गवाही दिया है कि मेरे सासू ससुरा ने मैं खाट पे तो तले पाँव नहीं धरण दिया। बीमार थी ना नू, हाथां तै उसका सेवा पानी करया करदी। अर तम, तेरा बाबू सही कहा है, मेरी आंखें तो दूर हो जाओ। हर कौन से व्रत करे तू? कौन से व्रत करे तू? माता रानी के व्रत करूं हूँ, हैं? यो है के व्रत थारे? आज तक ना बोली, तो इसका मतलब यो है तम सिर पे बैठोगे। अरे मन्ने बर्दाश्त करया, मेरे धक्के मारे तमने, रोटी ना दी, कोई दिक्कत ना है। पर यो देवता माणस, पंचायत में बैठने वाला माणस है यो। तम इस ताई पहुंच गई, तमने थारी औकात याद सै? गरीब घर की नू देख के ल्याई थी कि भले परिवार में आओगी ना, तो तम नू समझोगी कि हाँ, इनने भी सुख का टुकड़ा मिल जाएगा, परिवार भी कोई चीज होवे है। पर ना, थारे कोन्या। 10 का होता। निकल ले, मुंह ना देखे मेरे। ठीक सै। कोर्ट में थम तो बेरा कोन्या जाओगे कि ना जाओगे, हम जावांगे। हाँ, जाओ। आ जाओ। निकल। स्याणी, चिंता ना करे, जो करया है ना, सही करया है। न्यू कहा रै, ऊत का जूत गरू हो है। आज यो डंडा तन्नै ठा लिया ना, बढ़िया करया है। ना स्याणी, उननै सुणा के मेरी आत्मा दुखी पाण लाग रही है। एक माँ होके देख, अपणे हाथ तै मन्नै औलाद घर तै बाहर काढ दी, पर के करदी, मैं आपका अपमान ना सहन कर सकूं। मन्नै शायद यो ऊपर आला भी माफ ना करै के मन्नै देख, एक माँ होके किसा काम करे, पत्थर दिल होगी मैं। हर माँ नै पत्थर दिल होणा पड़ै है, जब औलाद ना समझै।